राम राम जी। राम राम तेरी खरी। तू के करण लाग रहा है? ये दवाई की गोलियां खातर लिफाफे बनाऊं हूँ जी। तू लिफाफे बनाण का रह गया? क्या बात होगी जी? कल किसा टिक्का लगा के आया है, ओड़ बट हो रहा वो। टिक्का तो ठीक लगा के आया था जी। ओ डोडा हाथ से मांस थांदा कोनी, सीधा हाड में मारे, क्यों मेरी दुकानदारी या करण लाग? मेरी बात सुनो जी, उसमें जान का फाका कोनी, उसते तो जोड़ी भी मोटी। ओ तो दारा सिंह की औलाद, तू के सै? नस तो ही पाई कोनी, हाडे में गोडा पड़्या और के करूं, दिक्कत घणी हो रही थी अगला के। बस, बकवास ना कर। बकवास वाली के बात है जी? बकवास ना कर, एक बात था। हाँ। तेरा के काम था? कोई बाह की गोली पकड़ा दी, कोई दर्द की गोली पकड़ा दी, तेरे समझा रखा, फिर तू बकवास करदा डोले। टिक्के कानी बात ला रहा तू। अरे उसका दुकानदारी करण देगा, कोनी करण दे, तू मन्ने नू बता पहले तो। दुकानदारी तो कोनी नाटा, उसका दिक्कत घणी हो रही थी, मैं डगर के आप थे कोनी। हाँ, तू मेरा जगह लेना चाहो है, ये बता, बुहारी काढ़ी? बुहारी तो काढ़ी जी, या तो आंधी सी आ गई, या तो हाँ, हाँ, दीवा लगाया, कौन सा सी? ना जी। तन्ने के मतलब है? डॉक्टर का नाश होगा तो तेरा के होगा? या तो लुग्गी बात रही है और एक नई ताजा लिया है। हाँ, सर पर चढ़ रहा, काम मैं संभालण लाग रहा सारा। तू? हाँ। मेरा धड़कन तो लाग रहा है, डॉक्टर की या तो तेरी के होगा? 500 रुपये लिया, मैं मोल ले लो रहे हो जी आप तो। मेरा तो ऐसा जी करे है, तन्ने मैं 200 भी ना दूँ। और जाओ रोज तक यार, दुआ दुआ जोड़ा पकड़ा के मैं फायदा होगा, कोनी होंदा। छक के फायदा करूँ मैं, तेरे ढाला कोनी, 10 रुपये देकर भाड़ा बैठ के आएगा उरे, आएगा उल्टा। मन्ने तो किते को बुरी लागदी। इब का थप्पड़ कोनी मारूंगा, झोला मारूंगा, मुंह पे देख लिए, चुप हो जा। साची गंदी मारोगे, इब आप तो ऐश करी जाओ, परला पाला में किसी का दिक्कत हो जाए, दबड़ दबड़ भाजो गर्मी में, पसीने में पसीना। तो क्यों भाजे? मैं बैठे रे, डॉक्टर में गर्मी नहीं खटाया करे, ठंडा रहा, ठीक है? इब कित जाओ जी? अरे सुधा का पिताजी बीमार हो रहा है, उसने संभाल का हूँ मैं। फिर मेरी तनख्वाह दे देंदे भी ना हो गया। मैं किते गया? तनख्वाह वाले काम करया कर, तनख्वाह भी दे दूंगा, कि बढ़ोतरी में दूंगा। बेरा कोनी, उससे पे मौज हो रखा आपने तो। चल ठीक है, तू फालतू बात ना कर, जो काम सो कर, ठीक है? और गर्मी ना खा कर, गर्मी में ना दिमाग खराब हो जा, दिमाग खराब हो जा तो उल्टी सुल्टी दवाई दी जाएंगे, फिर बदनाम आपां होवांगे। चुप बस। किमे घोल की तो नहीं प्या रखा है उनने? बाबू, तू टेंशन ना ले, ठीक सै? अर ये बीड़ी बाड़ी ना पिया कर। बेटी, बीड़ी के टाइम पास कर ले, बीड़ी पी की, हैं? और तै कह ना, छोड़ देंगे आज तै। बाबू, तेरा ही सहारा है मन्ने, और किसका सहारा है, बता? वो बात तो ठीक है बेटी, फिर बीड़ी नू पी लिया करदा, एक टाइम पास हो जाता, थोड़ा एक आधी पी लेंदा सब दिन में, बस नू ये था टाइम पास हो जाए, बस और तो कोई खास बात कोनी थी बेटी। और तै कह दी तो बीड़ी कोनी पीवां, छोड़ दी जा। बाबू, तेरी पहली तबीयत घणी खराब रहवै है, और ऊपर तो फिर इब मैं कमाण की भी दिक्कत रहेगी, इब मन्ने सारा कुछ करना पड़ेगा, इब सारी जिम्मेवारी मेरे पे आ गई बाबू। वो तो मजबूरी है बेटा, इब तेरे पे, मैं ठीक ठाक होंदा ना, तो तेरे पे के मजबूरी और इतनी। और मेरा कोई भाई होता तो मेरा सहारा लगा देता, इब तो मेरा कोई भाई भी कोनी। हाँ, तो यह तो समस्या में आ चुकी बेटी। भड़क भड़क किसी से? घणी रहो डॉक्टर साहब, घणा बीमार रहो, 5 साल हो गया। मुंह कड़वा है? घणा कड़वा मुंह रहा डॉक्टर साहब। जीभ काढ़िए। आँख भी कति पीली हो रही, सारा खून खत्म हो रहा है डॉक्टर साहब। मेरी सुन, ज्यादा बीमार? ज्यादा बीमार, 5 साल हो गया। लंबा सांस ले। ठीक तो कर दूंगा। फिर डॉक्टर साहब? टाइम लगेगा। कोई दिक्कत ना डॉक्टर साहब, जो खर्चा होगा मैं खुद करूंगी, मेरे बाप ने खुद ठीक कराऊंगी, आप इसने ठीक कर दो। चलो ठीक तो कर दूंगा इसने मैं। ले, नरनावासी दी ये। ठीक सै डॉक्टर साहब। ये दवाई तो काम करेगी तो ठीक, ना बाकी दोबारा बदल हाँ, के दोबारा, दवाई, हैं? दोबारा आ जाएंगे डॉक्टर साहब। हाँ, 130 रुपये हो गए। डॉक्टर साहब, 130 रुपये तो मैं आपने बाद में दे दूँ डॉक्टर साहब, ये मेरे धोरै 1 रुपया भी कोनी। डॉक्टर ने चाहिए पीसा, मेरा घर तो फ्री में कोनी आंदी। मैं यह बात मेरे पे खटिया हुआ नहीं, मैं काम करूँ तसल्ली ते। डॉक्टर साहब, ठीक तो देख लो म्हारे कानी। मैं थारे कानी कोनी देखूँ हूँ, मैं दवाई कानी देखूँ हूँ। दवाई पीसे आऊंगी तो दवाई आऊंगी, नहीं तो कोनी आऊँ। ठीक सै? सै डॉक्टर साहब, आप चल लो, एक बार मन्ने बाहर बात कर लूँ मैं आप तै, पापा के आगे कोनी बात कर सकती मैं। चलो कोई बात कोनी। ठीक सै पापा, मैं एक बार छोड़ आऊँ बाहर ताई। डॉक्टर साहब देख ल्यो आप, मेरे कानी कर ल्यो मदद। मदद यह है, दवाई काम दवाई चल लगा, मन्ने पीसे जरूरत रहे। मेरा आधा काम संभाल रखे मन्ने। डॉक्टर साहब देख ले, मैं कोशिश कर सकूँ हूँ कि मैं काम धंधा करूँगी, जब तक इन पैसे आऊँगा। अच्छा, एक बात तो है। के? आप पढ़ी लिखी कितनी हो? +2 पास हूँ डॉक्टर साहब मैं। चलो, दवाइयाँ तो पिछाण लेगी। हाँ, दवाइयाँ पिछाण लूँगी। फिर तुम एक काम करो। अपना क्लिनिक में आ जियो। आप जो काम दोगे ना डॉक्टर साहब, मैं सारा अपने मेहनत ईमानदारी तै करूँगी, बस मन्ने लगवा दो और मेरा बापू ठीक करवा दो डॉक्टर साहब। मैं तेरे पिताजी की पूरी जिम्मेवारी लूँ, ठीक कर दूंगा। बाकी थाम अपना कर्म करोगे तो मैं थामने पीसे दूंगा और मेरा काम चल जाएगा। डॉक्टर साहब, आपकी बहुत बहुत मेहरबानी। कल आ जियो आप, हैं? ठीक सै डॉक्टर साहब। ठीक। धन्यवाद डॉक्टर साहब। नमस्कार जी। नमस्कार संदीप। हाँ जी। इन लिफाफा ने छोड़ दे। और के करां जी? मन्ने तेरे तै काम सै। चल। के काम था जी? चल, एक बार बाहर बतलाणा। आ जाओ जी। अच्छा डट। हाँ जी। तेरे कितने दिन की तनख्वाह हो गई? मेरी 1.5 महीना की रह रही है जी। 1.5 महीने रह रही है ना? हाँ जी। तेरा हिसाब करे, और तू तड़के तै आइए ना। ठीक सै जी, मैं भी न्यू चाहूँ था। तेरी चावड़ी पूरी कर दी ने। हाँ। तो जा तू, तड़के तेरे पीसे ले जाइए और जा पर। यार, भूखा करता लुगाई जाना रो रे। मन्ने तेरा एक एक बात का बेरा था बस। अरे। मजबूर आदमी था मैं, जा तू। ओ भागवान, आधी लुगाई सातल पका दी तने। और बाकी इतने उलाहने दुआए तने तो गाम में। अरे एक आदमी दुआए कोनी बेटी तने। मेरे दो, दो पाले मैंने पास कर दिए। मन्ने बेरा है सारा तेरा, ठीक सै। के बेरा तने? म्हारा कुत्ता कड़े सी मुंह मारे है। अरे कुत्ता बच्चा, ऑर्डर लुगाई सातल कर दी तने, टीके लगा लगा, हाड़ सुझा दिए। सारा काम मैं संभाल रहा था। संभाल? क्यों वो करे है? तू संभाल रहा था, मन्ने बेरा के संभाल रहा था। दुआई भी तू सीढ़ी ले ले तारन ला रहा है, तने शर्म आओ है? हैं? हाँ। अरे आधी दुनिया की आँख बांध रहा है, घणखरियां ने लुगाइयां ने पुकारा तू। ओ रे, आँख घणा ना बोले, तेरा काम था, तेरा हिसाब कर दिया और चलदा रहे। कदे सपने में ना सोची डॉक्टर उधर जाऊंगा उड़ा। मैं तो वाह, गोली लेण भी कोनी आऊं तेरा तो, ना आण दो, आण दो क्या के सै तू? तेरा आण जोगे सै कोनी मैं। खंडके पर का सराला, आगे ना। आदमी का क्या हुआ चल। अरे चल ने। हद आदमी, कौन बुझ जाता ना। तो अपना काम संभाल ले तू, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। कल सुबह कै बजे आओगी? 8 बजे आ जाऊंगी डॉक्टर साहब। आपने खोलना है, ठीक है? इस तरह है, या चादर थोड़ी सी लेट लग रही है, चादर में ऐसे सीधी कर दे, भूंडी लागे, हैं? इस पापा दोनों आस का। के मतलब डॉक्टर साहब? क्यों अपन वारी से दो फार्म सोना पड़ जाए, रेस्ट करना पड़ जाए। फिर मैं तो जमीन पर चादर बिछा के सो जाऊंगी डॉक्टर साहब। तो उन पर अच्छी बात करे है यार, तेरा खुद का है ऑफिस, तू क्यों काली मारी? तू लेट के देख ना, लेट के देख, लेट जा यार। ना डॉक्टर साहब। क्यों, शर्माओ है? ना, मैं बीमार हो जाऊंगी इस पर। तन्ने बीमार कौन करेगा? हैं? रुक जाओ डॉक्टर साहब। हैं? की बात? इतनी क्यों काली मान रही है? डॉक्टर साहब, ये सब गलत मत करो मेरे के लिए। गलत कोनी हो। मम्मी थप्पड़िया मुंह पे छप जाएगा यो। संभाल तेरा बाप ने, पूरा फ्री में दवाई कोनी। तेरा सारा डंड को उठ रखा मैंने। ये और तोड़ दिया बा बड़कन है। ये अड़ो क्षमा हुआ मालक। सुनो जी एक बार। बोलो। आपका बाबू बीमार है ना? हाँ। उसे की लड़की हो आप, हैं? हाँ। अच्छा, आप डॉक्टर की नौकरी करो ना? हाँ, के बात होगी? जो डॉक्टर तो घणा गंदा आदमी है जी। ना, बढ़िया आदमी है। बढ़िया कड़ै, मैं उसका नौकरी करया करदा। अच्छा। और जब आपकी दवाई पुचा करदा ना, हाँ। रोहतक तै लिया करदा वो। अच्छा। अरे बहनी किसी का हाथ मंगवा लेंदा। चल ठीक सै, इस तरह की बात बैठ के बतला करी, बता। आपका आधार कार्ड और आईडी प्रूफ ले रहे हैं डॉक्टर? हाँ, ले रहे हैं। उसका ना जी, आपके जो आईडी प्रूफ है ना, हाँ। उन पर रोहतक तै ना, हाँ। फ्री में दवाई ले आवा है। अच्छा। और बहनी थी मंगवा ले है, और आप 3 रुपया में दे है। आपका बाबू का हैंडीकैप्ड बन रहा है वो सर्टिफिकेट, उसको ऊपर उसने फ्री मिला है, और आप 3 रुपया में देवा है। घणा बड़ा धोखा करना रहा है। घणा गंदा आदमी लिकड़ गया तो बिरजा तो। और जब मैंने कही ना, यो के करो डॉक्टर साहब, मैं उसने दुकान में तै काढ दिया धक्के मार के। अच्छा। कदे तड़के यो इसलिए बता दे, आप नौकरी करने लगे उस टाइम पे। जब बे तो ये समझ में आ गया डॉक्टर मेरे पे क्यों वो मरे था। जनी फ्री में काम भी काट जाऊंगा, रुपये भी ना दूं। देख लो जी, घणा गंदा इंसान है। गाम में चुगरदे जा लो, गाल बकदे पाओगे इसने, कोई अच्छा कोई बस तू बस इशारा काफी था, मैं आप सुलटे लूंगी। इब आप देखो और आपका काम जाने जी, देख। कोई दिक्कत ना। हाँ, मेरा तो बताने का फर्ज था, क्यों आप गरीब आदमी थे जहाँ तक। ना, ना, इब तो मैं सही ताणी दूंगी इसकी छतरी सी। मेरी ओर तै कोई मदद होना है तो मैं मदद करना तैयार हूँ आपकी। ना जी, कोई दिक्कत ना, आपने बता दी, बहुत बहुत धन्यवाद आपका। ठीक है जी, है। बाकी आप इन बातों पर ध्यान करियो। हाँ, कोई बात नहीं, तन्ने बता दी काम। घणे दिन ना लगाइयो जी, करियो। इब वो सोचेगा, इब के करना है। जाप्ता बांध दो, कुत्ते खान की रहे। साहब। राम राम भाई। राम राम ताऊ। राम राम भाई। आजा बैठ भाई। सरपंच साहब। हाँ भाई। वो बिरजा डॉक्टर है ना, वो करे गलत काम सारे, वो म्हारे गेली करग्या अन्याय। के अन्याय कर दिया भाई? अन्याय यो कर दिया, फ्री की दवाई आया करदी, म्हारे पै लिया पीसे वो, ठीक। और फिर या छोरी है ना, उन्नै अपनी मेडिकल स्टोर पर लगा ली और उसके गेली करा जबरदस्ती। डॉक्टर तो ठीक था यार, ये ना, वो पहला डॉक्टर फ्री में दवाई दिया करता हम ही नै, हम तो तेरे धोरै या मतलब कंप्लेंट लेके आए। हाँ। भाई, इसनै बुलावांगे और समझावांगे, पूछांगे के बात सै। और रही खही, ये उसके धोरै ड्यूटी करया करता संदीप। संदीप तै बता दे भाई, जो बता देगा। मेरा तो। तो मेरी बात सुन ले। हाँ। इसका बना है हैंडीकैप सर्टिफिकेट। ठीक है। अरे इसका इलाज चल रहा था, फ्री में दवाई आया करदी। और अरे इस पै रुपये लिया करता। ठीक सै। और फिर मन्नै बेरा पट्या, मन्नै कही। हाँ। तो मैं, अरे या छोरी तो दुकान पर राख ली और मेरा धक्के मार के काढ दिया। कदे तड़के इस बात का खुलासा हुआ है, मन्नै फिर छोरी ती बता दी। मैं थारे गेली न्यू बड्डा धोखा कर रखा उसने। हेलो डॉक्टर साहब, मैं सरपंच बोल रहा हूँ, आप मेरे पास आओ जल्दी से। यो आ गया सरपंच साहब, देखो। ठीक है जी, इसका इलाज मैं करूँगा, इसकी कई शिकायत है जी। आओ जी डॉक्टर साहब। राम राम, बैठो जी डॉक्टर साहब। और जी? ठीक है। आपकी शिकायत तो घणी आण लगी। के बात होगी सरपंच साहब? तो उस लड़की ने बोला, क्यों बोल रहे भाई, या के बात है? कौन सी छोरी है सरपंच साहब? या बैठी। बोल्या, झूठ क्यों बोला है? करके खाऊं। पैसे भी खा गया मेरा तू। करके खाऊं, छड़े ना मारो। मैं अपने तेरे मुंह पे कह भाई। मुंह पे कह। सच्ची कहूँ सूं मैं। बात सुनो सरपंच साहब, या छोरी आंदी जांदी ना जब भी राह में रहा करदा। छेड़्या करदा ताऊ मन्नै। यो छेड़े नहीं, मारा कर है। क्या तू बकवास करे? कौन यो कर रहा था तू? भाई, न्यू झूठे छड़े तो कोन लागे ये। बात सुन सरपंच साहब, हम सां गरीब आदमी, कुछ फैसला करे, ठीक? हॉस्पिटल तै फ्री दवाई आया करती, म्हारे पीसे लिया करता। मेरा हैंडीकैप सर्टिफिकेट ले रहा है यो, और छोरी का आधार कार्ड ले रहा है, फ्री दवाई लेके डबल पीसे बेचा करता। फैसला तू कर इब। मेरी बात सुनो। इतना गंदा काम करे भाई डॉक्टर ने। गंदा कोनी करे, मेरे पेट की लड़ाई थी, मैं अपने हिसाब तै काम करया। गंदा तो कदे का करता हो। आज मैंने अपने पां खड़ा कर दिया, नहीं खाट डॉक्टर था तो कसाई बन रहा है म्हारे पे। सरपंच साहब, खाट पे पड़ा कोनी दिख्या करता, ऐसा हो रहा था, मैंने ठीक करया। तै न्यू करे, तेरे अकर्म देख लिए, तै छोरी कानी भी करड़ी नजर लखावा है, चाबी दे, बाहर जा दुकान की। चाबी दे। सरपंच साहब, न्यू किस तरह आप भी करड़े हो गए? करड़ा होना पड़ा, तै छोरी के लिए बहुत बुरे कर्म करे हैं। मैंने किमें नहीं करा सरपंच साहब, चाबी ले लो यार, लम ना लगाओ। अच्छा, चल निकल जा। मैं मेरी तड़कै दवाई ठा लूंगा। चल निकल जा, कोई दुकान दवाई दुई नहीं। ले भाई, चाबी संभाल। मेरा बेड बोर्ड सर, वो तो ठाणे पड़ेगा। कौन ठाणे दूंगा? अभी ना, इस गाम में निकल जा। पूरा कोई तेरी उधार सुधार नहीं सै, कोई पैसा लेने नहीं आवा गाम में, बता दिया। ठीक कहूँ सरपंच साहब? बिल्कुल सही बात है। हाँ, काट देंगे, जाएगा तो। बाकी मैं जाऊँ जरूर सूं गाम में तै, तेरा हिसाब लेगा भगवान, मेरे तो छड़े मारे। मैं तो ये बैग ने खुट्टी के टांग दे चलता बना तुड़ियाना में। दे ले सरपंच साहब, कुकर रोंदा जा है। जान दे, अपना खेलेगा।